कन फेर सपना हवो। का सपना हे? हमर घर लइका के मुड़ी में, हाँ। रूस में कोन एक झन टूरी ह ओकर मुहड़ी में मोहनी डाल दे हे वो। एक तो हाड़ी कस एक झन सीथा मोर लइका। हाँ। कोन जना आही कि नहीं आही, नीचे रम जही वो। ओहो, हम तो तोर सपना के मारे मर जाथन वो। पाँव परत हँव दादा, पाँव परत हँव दाई। आगे से मोर आँखी काजल। अई हाय, इहाँ वो लइका गिरिस हे, त कइसे कोलेंदा भांटा कस दिखत रहिस हे। अब आ हे तो कइसे कल्याणी भांटा कस दिखत हे भाई। अरे बने तो साक साक में उज्जर दिखत हे। तेरे कहाँ के कल्याणी भांटा करत हस? साहब घलो आए दादा। आए? साहब घलो आए। साहब घलो आए? हाँ। अरे, छेरी, छेरी पुरिया। अरे तो छेरी हम सुन नहीं रे। जाना तो लाने बेटा। हो, हो। वो सुन। आए? साहब आए कहाथे। आई? लोटा म पानी धर के लान। हाँ, हाँ, हाँ। जा, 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 जा। अरे साहब आए कहाथे भाई। आते दादा। आओ साहब, आओ, आओ, आओ। राम राम साहब। राम राम, राम राम। हाँ भाई, इही साहब घर हमर लइका कमाए बर गे हे। कइसे छक छक ले पाड़ा बछवा बरोबर दिखत हे। छक ले पाड़ा। क्या जाना भीतरी कोती? हैं? पाड़ा बछवा बरोबर। किधर थी यार? पानी वानी की जरूरत नहीं यार, हाथ मुंह धो के आया है। ले जा बेटा। हाँ। ले जा। यार मतलब, वो साहब। ये पर्रा बछवा क्या है यार? ओ का हे साहब, तुहर कस पर्रा मनखे अपन जिंदगी में नहीं देखे रहिस हे। ये। हाँ, तो हमर घर पर्रा बछवा हे। हाँ? ता उही सुरता करके तुमन ला पर्रा बछवा कस कहाथे साहब। क्या यार मदन, तुम हमको क्या समझता है यार? एक दिन तुम हमको गोइया बोल दिया, हाँ, हाँ। आज तुम्हारा बाई हमको पर्रा बछवा बोल रही है। हम कोई जंगली जानवर है क्या यार, जिसमें पर्रा बछवा बोलता है यार? क्या मतलब? वो ओतका नहीं समझे साहब। ए साहब, हमर लइका कुछ काम बुता सीख गे साहब। हैं? काम, काम। काम? हाँ, काम? हाँ, हाँ, काम। बहुत बड़ा काम सीख के आया यार। अरे टेटकू, बता ना रे। ओए, दादा, काय रे? हम साहब के टूरी सन बिहाव करबो ना। या, या। हम तो सबसे पूछा। मुंह कहा कि नहीं है? ये कैसे लइका झंझे कसो? हाँ? ते सुनत हस का कहाथे तेला? साहब के टूरी सन बिहाव करहूं कह दिया। या। अरे वाह रे, कैसे आज मैं गोठियाथे दिया? साहब, अउ का हाल चाल हे साहब? क्या हाल चाल बताएंगे मदन? हाँ। क्या हाल चाल बताएं? कैसे साहब? हमारा हाल तो कुकुर गत हो गया है। कैसे साहब? तुम्हारा लइका टेटकू रूस क्या गया, हमारा लड़की बोसकी के मुड़ी में क्या मोहनी थोप दिया, तो रात दिन टेटकुच का नाम गोहरा रहा है, टेटकुच का। टेटकू! बोसकी! टेटकू! हम नहीं जाए बोसकी! हाँ, टेटकू! हाँ, बोसकी! तब साहब, अइसन बात हे, त कन्हू बैगा गुनिया करा नहीं देखाते हो साहब? अरे, ये बीमारी बैगा गुनिया से नहीं मारेगा, हाँ। मदन, दोनों का बिहाव कराना पड़ेगा। हाँ। हाँ। हैं? तुम बिहाव का मतलब नहीं समझता? टेटकू के दाई को उड़रिया बगा के लाया क्या? जानथन साहब, जानथन। ए, बर बिहाव करे पहिली जात पात ला घला देखे लागथे भाई। अरे, क्या जात पात के चक्कर में पड़ गया मदन, क्या जात पात के चक्कर में पड़ गया? आज के दुनिया में कोई जात नहीं होता, सिर्फ एक जात होता है, वो आदमी जात। बोसकी सन हमर बिहाव नहीं कराबे, त मुड़ी म राख ला डार के घर ले निकल या, या। देखत हस, लइका का कहाथे? मुड़ी म राख ला डार के निकल जाहूं कहाथे। बाबा बैरागी बन जाहूं कहाथे। या, या। निकल ना। पेट में भूख अगर नहीं ना, तो खुदे घर डाल लो। अल्लाह दरबार के लिया। ऐसा नहीं हो सकता साहब। क्यों नहीं हो सकता यार? क्यों नहीं हो सकता? जब तुम्हारे देश का हमारे देश के साथ मितानी हो सकता है, फ्रेंडशिप, तो बिहाव काबर नहीं हो सकता? अरे दोस्ती मितानी ह अलग बात हे साहब, अब ये बर बिहाव ह अलग बात हे। नहीं हो सके मारे, थोड़ा खेखर है यार। हेलो, हेलो बेटा बोसकी, तुम्हारा बिहाव टेटकू के साथ नहीं मार सकता बेटा। नहीं मार सकता? नहीं मार सकता। क्यों नहीं मार सकता पापा? टेटकू के दादा पेलाई करता है आफत हो गया है। टेटकू के दादा को कैसनो करके मना ना पापा। कैसे मनाएगा बेटा? वो तो अलकरहा मुड़ के भार पेलता है। तुम कुछ नहीं जानते पापा। टेटकू के दादा को कैसनो करके मनाओ ना, नहीं तो हम गला में फांसी अरो के मर जाएगा। अरे, अरे, नहीं, नहीं, ऐसा नहीं करना बेटा, नहीं, नहीं। अभी हमारे पास एक प्लस पॉइंट है। Plus point? हाँ, टेटकू उधर बिहाव के लिए अड़िया के होलन दिया है, तो थोरिक आसरा दिख रहा है। हाँ। टोटा म फांसी नहीं अरोना, नहीं अरोना। बेटा बोसकी, हाँ। बने बने रहना। हाँ पापा। हम जाके अगेन ट्राई करते हैं बेटा। हाँ पापा। समझे? ओके पापा। ओके बेटा। मोर बिहाव बोसकी से नहीं करवाबे, हम सुक्खा कुआं म कूद के मर जाबो। या, या, या। देखा ना, का कहत हे लइका? सुक्खा कुआं म कूद के मर जाबो कहत हे। हाँ? हेलो बेटा बोसकी। अरे तुम्हारा विवाह माड़ रहा है बेटा। माड़ गे पापा? हाँ, अभी पूरा नहीं माड़ा है। जादा झन पुचपुचाव, थोरिक बांचा है। थोरिक बांचा है पापा। मुड़ी निकल गया है बेटा, पूछी सटक गया है। पूछी को भी कैसनो करके निकलवाओ ना पापा। निकालेगा बेटा, निकालेगा। हमसे नहीं निकलेगा तो सटका लगा के निकालेगा। जल्दी निकलवाओ ना पापा, टेटकू के बिना हमें भांय भांय लगता है। हमको भी तुम्हारे बिना इधर सांय सांय लगता है बेटा। बेटा बोसकी। हाँ। हम तुम्हारा बिहाव मड़ा के आएगा। ओके पापा। फिकर नहीं करना। हाँ। बने बने रहना। हाँ। ओके। ओके पापा। ओके बेटा। त मैं सरा डोरी फांसी लगा के मर जाहूं मैं। या, या, या। सरा डोरी फांसी लगा के मर जाहूं। या, या। मर नहीं, तो तोर जात पात वाले मन मार के दे दी ना, हमर लइका ला। कहूँ बनेच कहत हस। कोनो हमर लइका कहीं होगे, त वो जात पात वाले मन हमला लान के दे दिही। त कैसे करव? अउ कैसे करव कथे? अरे बिहाव नहीं मड़ा दे, कुछ नहीं तो। या, या। तो वो सही बात ला कहत हस। अरे, जाही तो हमरे लइका जाही। एक झन लइका कहीं होगे तो हमरे लइका जाही दादा। हैं? का करबो? क्या हुआ मदन? अब वही होइस साहब, जोन आप मन चाहत रहे हो। माने बिहाव के लिए राजी हो गया? अब राजी होना पड़िस रे भाई। अच्छा किया मदन, दो प्रेम करने वालों को टुरवा देता तो बहुत बड़ा अलहन हो जाता, हाँ, हाँ, हाँ। बहुत बड़ा पाप लग जाता। हाँ, साहब। अच्छा मदन, तो तुम बारात लेके कब आएगा? अक्ती बर आबो साहब। अक्ती? अक्ती, अक्ती। अक्ती में पक्की? पक्की। पक्की? पक्की। या, या। हेलो बेटा बोसकी। हाँ पापा। तुम्हारा ब्याह माड़ गया बेटा। माड़ गया पापा। माड़ गया। अक्ती में पक्की। अक्ती में पक्की। देखो बेटा। हाँ। हम यहाँ तुरते हवाई जहाज में उड़िया के आ रहा है। ओके। तुम बने बने रांध के राखना। ओके। बने बने चिक्कन चिक्कन बनाना। ओके। हम वहाँ आके तुम्हारे साथ ही बैठ के बोजेगा। ओ पापा, तुम कितने अच्छे हो पापा। हाँ बेटा, हम बहुत अच्छा है, तुम्हारे लिए कुछ भी कर सकता है। ओके, ओके, अक्ती में पक्की। पक्की साहब। हम तुम्हारा रद्दा रहेगा, तुम बारात लेके आना, हवाई जहाज में चढ़ के आना। ओके। जोहार ले समधी महाराज। जोहार उल्लू। मदन, हम जोहार का मतलब समझ गया यार। कैसे साहब? तुम्हारा बेटा टेटकू जब रूस गया था, तो हमारे बेटे बोसकी को जोहारा था। अच्छा, ते पाय के तुम्हारे ना जोहार। वाह। जोहार लो। इंडिया से बारात आ गया। अरे किधर है सब? अरे यार। ओ मदन, टेटकू के दाई नहीं आया? कोई बात नहीं, कोई बात नहीं। चलो तुम लोग तो आ गया। अरे नींबू पानी का इंतजाम है कि नहीं रे? हैं? हाँ, हाँ जी, या, या। या, या। ओ मदन। ओए। बने बने आ गया? एकदम बढ़िया आ गया साहब। हवाई जहाज रद्दा में पंचर वंचर तो नहीं हुआ ना? पंचर नहीं होइस। फेर एक गांव चलते चलत हवाई जहाज रपक गे रहिस साहब। या, या। भाई, पिला उतार के पेले। या। अरे यार, तुम इंडिया लोग बहुत पेलिया होते हो, जिसको पाते हो उसको पेल देते हो। हवाई जहाज को पेल दिया। अच्छा ठीक, ठीक है, चलो चलो, जेवनार म घर के जाओ। पहिली समधी भेंट हो लेथन ना साहब। समधी भेंट? हाँ, हाँ। What do you mean by समधी भेंट? अरे, स्वागत का, स्वागत। स्वागत? हाँ, हाँ, हाँ। या, या, welcome, welcome, welcome. या, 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 या। ये बिहाव नहीं हो सकता। हाँ? ते कोन हस भैया? दार भात में मूसर चल। हम तुमको पूछता है, तुमको शर्म लिहाज है कि नहीं? दुनिया भर में तुमको एक करिया ही मिला। कौन करिया बोले? कौन करिया बोले? तुमको बोलता है करिया। करिया को करिया नहीं बोलेगा तो और क्या बोलेगा? तुम क्यों तनतना रहे हो भाई? नहीं तनतनाएगा, नहीं तनतनाएगा। कभी करिया का बिहाव गोरिया के साथ बाढ़ा देखा है? तब का भैया, करिया हो चाहे गोरिया हो, सबे ल भगवाने च बनाए हे का? गलत बात, गलत बात। भगवान ने सिर्फ हम गोरिया लोगों को बनाया है। अउ ये सब करिया मन ला? वो सब भिंभोरा से निकला है। ए, कैसे आंय बांय गोठियाता है? कोई आदमी जात भिंभोरा से निकलेगा? हमारा लड़की इसके लड़के के साथ मोहब्बत करता है, लव करता है, और हम कुछ नहीं जानते। हाँ, तुम कहाँ से जानोगे? तुम्हारी आंखों में तो पेंदरा ही झूल रहा है ना, लेकिन हम ऐसा होने नहीं देगा। नहीं तो क्या करेगा तू? हम वही करेगा रे कल्लू, जो आज तक करते आया है। अरे झगड़ा मचाएगा? या, या। जैसे दुनिया भर में मचाया है। या, या। ऐसा करेगा ना, ऐसा करेगा, हम तुम्हारा थोथना तोड़ देगा। थोथना तोड़ देगा? या, तुम्हारा नरी मुरकेट देगा। नरी मुरकेट देगा? या। अगर तुम ऐसा करेगा ना, तो हम तुम्हारे ऊपर बम फोड़ देगा। अरे चल ना, एक बम फोड़ देगा, बम का डरवाता है। एक गांव तो फेंका था बम, वो भी पोक दिया था। पोकरा पोकरा बम को धर लिया है और हमको डरवाता है। कहीं ऐसा करेगा ना तू, हम तुम्हारे ऊपर बम फेंक देगा। हम तुम्हारे ऊपर परमाणु बम फोड़ देगा। चल ना रे, फोकला। हम तो बम फोड़ देगा। हैं? बम फोड़ देगा। हम तो बम फोड़ देगा। हम तुम्हारे ऊपर ढंग का बम फोड़ देगा। हम तुम्हारे ऊपर बम फोड़ देगा। हम तुम्हारे ऊपर कोरोना बम फोड़ देगा। अरे फोकला। ओहो, अरे यार, तब बड़े बड़े बम ला फोड़हू, का तब तुमन बाँचहू जी? ये मन बाँचही बर क्या है? ये लइका मन बाँचही, जेकर बिहाव होवत हे, ते मन हे? आय, बता भला। या, या, इंडिया वालों के पास इतना दिमाग होगा, हम तो सोचा ही नहीं था। हाँ, नहीं सोचे हो तो अब सोचो। अभी घला कहीं नहीं बिगड़े, जाने? अउ जब तक बड़े बड़े बम बना के राखे हो ना, या। तेला सब पूरा समुंदर में लेके बोरो। या। मिलजुल के शांति के साथ रहो। या, या, हम ऐसा ही करेगा। सबका बम को समुंदर में ले जाकर बोर देगा। हाँ। और शांति के साथ रहेगा। अरे भैया, हम तो पहले से शांति के साथ रहना चाहता था, क्योंकि हम भारत से आए हैं ना, हाँ। गांधी के देश से। और ये पेलिया, इसके कारण ये होइस ना बात साहेब, जैसे तुहर देश हा हमर देश सन मितानी बांधे हे नहीं का, हाँ। वैसने तहु मन महाप्रसाद बन जाओ। महाप्रसाद? हाँ? ये महाप्रसाद क्या होता है? महाप्रसाद माने दोस्ती, मितानी। यानी फ्रेंडशिप। हाँ। या, या। हाँ। आपस के भाईचारा। अरे, ये महाप्रसाद कैसे बनता है, इसको बताओ यार। मैं बतात हूँ साहेब, महाप्रसाद कैसे बनता है। या, या। देखो, देखो, एक दूसरा के हाथ ला ऐसे लमा, ऐसे ते वो हाथ ला दे, ऐसे दोनों हाथ मिला डाले। हाँ। अब सीताराम महाप्रसाद कहो।